गृहस्थ जीवन आरंभ करना हे तो शिव चरित्र से आरंभ करव। पार्वती ल जइसे राखे रहिस, सती राखे रहिस, ये गृहस्थी जीवन में बड़े जान सूत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में सुमति हो, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तो घर में सुमति राखव, पति अउ पुत्र परिवार में सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों के संपत्ति हे, अउ जेकर घर में सुमति नहीं हे, हरहट कटकट होथे ना, त वो दरिद्री धन हे, समझ जाव। ओमे शांति नहीं मिले, आदमी चैन से खाए नहीं सके, न चैन से सुते नहीं सके। अउ एक गरीब आदमी रोज बनी करत हे, रोज 100 रुपया कमात हे, अउ ओला जानत हे काली त कमाना हे फेर, हे नी? वो एक कांवरा खाही, अउ नींद भर सुतही, बिहनिया ल उठही, फेर कमाही, ओकर जेब में 10 रुपया हे नी, त वहू लक्ष्मी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घर करोड़ों के संपत्ति हे, लेकिन ओला नींद भर, हाँ, हे नी, जठनन हमें सुते नहीं सके, ना भोजन पाए नहीं सके, वहू करोड़ों के संपत्ति ते का काम के? दू प्रकार के लक्ष्मी बताएंव, एक दरिद्री लक्ष्मी, एक शांति लक्ष्मी। तो जीवन में शांति लक्ष्मी ल अपनाव। हाँ, करोड़ों के संपत्ति बेकार हे, भले 2 रुपया तोर कर रहा हे, लेकिन मन में शांति त रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुमति राखव घर में। सुमति कइसे बनही? परिवार एके साथ भोजन पावे, पहिली सूत्र हे। एके संग बइठ के एके संग भोजन पा, वो अतकी अकन साग हे तहू ह पूर जाही। अउ अपन अपन खोली में धर के लेगे नी, तहन झगरा शुरू होगे। अई दुखई सब ल खड़होर के लेग गे। अउ नीच रहिस उहाँ, लेकिन ते नी देखे हस ना। अब एके संग बइठ के खाबे त वो अतकी रही तहू पूर जाही। कइसे? बात ल समझाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज जगह जगह दरिद्री ल भोगना पड़त हे, परिवार टूटत, तेकर कारण का हे? लक्ष्मी नहीं हे। अउ लक्ष्मी पूजा के दिन हमन लालच में पूजा करथन कई झन, त गा, कई झन लक्ष्मी पूजा के दिन, देवारी के दिन करत हे, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। लालच में करबे तिहाँ लक्ष्मी आही गा। बैराग हो, त्याग हो। अभी भागवत शुरू होगे तुंहर गांव में, त भागवत काला कथे? भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब बैराग, अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान हे, उही भागवत बोलही, अउ उही श्रोता मन भागवत सुनही। भक्ति नहीं हे, ज्ञान नहीं हे, वैराग्य नहीं हे, त्याग नहीं हे, ते भागवत ल काला समझबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परीक्षित में ज्ञान रहिसे, वैराग्य रहिसे, भक्ति रहिसे, त्याग रहिसे, तब तो वो घर दुवार सब ल छोड़ के वहां नंदिया खंड में चल दिस बिचारा। अउ सुखदेव महाराज भागवत बोलिस ते ह, वो तो भक्ति के अवतार हे ददा, कोई चीज के ओला मोह नहीं हे, भक्ति हे, ज्ञान हे, वैराग्य हे, त्याग हे, तब वो नंदिया खंड में भागवत बोल दिस। कइसे? हाँ। त ज्ञान, भक्ति, वैराग्य होथे, ते मन अइसने कथा कहानी म आथे। हाँ, अतकीच आदमी थोरे गा, कसही में अउ हे, कई झन आए नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आथे, मैं नहीं जाऊँ बहिनी, खाथों तान सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हे दुखई। अरे को कनी त आ जा कथा में, अब नहीं आहे तेला काली तुमन अपन अपन परोसी ल कही डारो। अब हम थोरे जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकीच आदमी थोरे अउ हे, कई झन आएच नहीं, काबर? ओकर भागे में नहीं हे। अभाग रथे ते आथे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। ये मानव तन मिले हे नी, ते देवता मन तरसत हे तन ल पाए बर। त ओमन कहाँ किसने देवारी मनाही वो खिचरी मिचरी? उहाँ कहाँ के नंदिया पाबे, उहाँ कते सोहई बांधही, उहाँ कहाँ के इसने रउत नाचा होही, कहींच नहीं। त वो ठठरंगा बइठे रथे, हमन हूम जग देथन, तब सुनथे ओला देवता मन। ये देवता बनना घलोक बड़ा विचित्र हे। देवी देवता मन ला देखत हस नहीं, जेकर बइठार दे बइठे अच्छे। खाय ल देथा तभो ठीक हे, नउहाथा तभो ठीक हे, वो नउहाबे त नहाथे, ओम पवित्रो पवित्र गंगा जमुना सरस्वती, अइसे छीतथन नहीं, तब नहीं बिचारा, वो अइसे छीतबे ते में नहा डारही, साबुन के गेजरा नहीं छूटे। अब हमर मन के भाग ला देख, तोला नंदिया में नहाना हे त नंदिया चल दे, बांधा में नहाना हे त बांधा में जा, बोर में नहाना हे त बोर में जा, हे नी? कुआं में कूदबे त उहाँ कूद डार। कई प्रकार के व्यवस्था कर दे भगवान, जइसे खाना हे तइसे खा। कइसे? अभी खिचरी में का वह मखना कोचई सरी झेले हे। वो देवता मन देखिन होही, ओह, टट्टा ले लगे हे मही हे यार कही। हे नी, उनका लार चुचवा जात। प्रसाद बनथे भगवान बर त खीर बनत हे जोरदार। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। महर महर ममहावे। महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे। आ सजावे। जय हो। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। रंग रंग के भोजन पात हन। ये मानव तन उत्तम तन हे, देखव। अब बड़े भाग मानुष तन पावा। काबर? वो खात पियत हन तेकर बर, एकरे बर भजन कीर्तन होथे तेकरे बर। अइसन सत्संग नहीं हो सके उहाँ। हनुमान जी ल किहिस राम सरकार हा, हनुमान जी अब्बड़ मोर सेवा करे, चल मोर संग साकेत। हनुमान जी कथे, त उहाँ भजन वजन होही गा? कहीं नहीं होय, उहाँ सब झन मोरेच असन हे जी, कोन काकर भजन करे? हनुमान जी कथे, त मैं नहीं जांव भई, मोर बर बेकार हे। जब तक राम नाम होत रही, भजन कीर्तन होत रही, इही धरती मोर निवास रही। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। चारों जुग में हनुमान जी निवास करे, काबर? केवल भजनेच बर। अउ जेकर भगवान के नाम होथे, ओकर हनुमान जी पहिली आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में राधिका पटेल, कमलेश पटेल सोरम से 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो, अउ वही धीरे धीरे ही, अउ सोरम के मन करे हे शुरू ला। अब देख ले तुमन, अब दूसरा गांव के चढ़ा हे त गांव वाला मन ला एको कनी लागना चाहिए, कहात हे। प्रेम से बोल दो, ये दे, आवत हे लान लान, अच्छा करत हे। हाँ, ये समझ आ गे ला, तैसे लागत हे। हाँ, सरपंच श्री राकेश आड़िल के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, जोशी आई तैसे लागत हे। ऐ नहीं, अब सरपंच ह 500 दे हे, तब अब पंच मन देख लव। अब के वार्ड हे तेला, अब भाई अगले चुनाव अवइया हे। अब भगवान साला एको कनी चढ़ाए रहिबे, तोरो बर दया करही। अउ नहीं तो फेर सोच ले, मूलभूत ला खाएच वाला बूता थोरे हे। है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में गब्बर धुरंधर ग्राम पंदर से 110 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गृहस्थ जीवन में सुमति राखव, नारी मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, पति अउ पत्नी में सुमति रहय। आजकल गड़बड़ हो गे हे, है नी? सुमति बिगड़त हे काबर? वो जब ले वो मोबाइल आहे तब ले। हम देखत हन, दुनिया घूमत हन, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, बाप अउ बेटा में बातचीत नहीं होय, भाई बहिनी में प्रेम नहीं होय, ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी संचालक महोदय कहत रहिस नहीं, जेकर में, हाँ, बतात रहिस मोबाइल, ऐसे वाला, वो कारण का हे बोले के, ए बिगाड़त हे चीज ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर झन के जेब में मोबाइल हे, है नी? पति अउ पत्नी में प्रेम नहीं होत हे। पहिली कन्हो डहर ले पति आय, त एक लोटा पानी धर के निकल जाय माता मन, "लेन गोड़ हाथ धो ले, चाय पी लो।" वो कोन जनी का टेंशन में आथे वो। अउ घर में तोला शांति नहीं मिली, त फेर अउ कहाँ शांति खोजही वो बता? पुरुष के शांति नारी हरे, अउ नारी के शांति पुरुष हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल एक लोटा पानी धर के नहीं निकले, वो घर वाला आगे त ओकर बइठे रहे सोझबाय। अब टीवी कर बइठे सुसवाय, ये रांधथे रसोई कुरिया में, ऊंचे ल मैसेज कर देथे मोबाइल में, "खाना खाओगे क्या जी?" कही। कइसे? वो रांधथे तीज काले मैसेज कर दी, "खाना खाओगे क्या जी?" हैं? एक लोटा पानी धर के नहीं निकलत हा, ओकर सन बोलत नहीं हा, अतका तोल समय नहीं हे, ते घर के घर आदमी कर मैसेज करत हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति के मन में का प्रेम होही ते दुख होही? कइसे? हाँ, वहू मैसेज कर देथे, "नहीं खाओं" कही। तहन वो कथे, "मैं खा के सो रही हूँ।" हाँ, सूत जा, मर जा, टेंशन हो गे ना। अउ बिना खाए वो सुते हे, ये दमोर के सुते हे, ओती अपन संगवारी कर वो मैसेज करत हे, ये अपन संगवारा कर करत हे। एको दू दिन मैसेज चली तहन दे दनादन दोय दोय भका भक शुरू हो। टेंशन होगे नी, पति अउ पत्नी में दुराव होगे, तलाक होगे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति राखव, प्रेम बना के राखव, हे नी? बोलबे ते में समस्या के निवारण होथे। कतको गुस्सा हे, तोला मार पीट घलोक दे हे, त ते सुबेरे उठ के ओकर सन बोल दे, बोलबे ते में समस्या के निवारण हे ददा। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे। त आजकल हमन बोलना बताना बंद कर दे हन, खाली वो मैसेज अइसे अइसे। एमे सब गड़बड़ हे। मैं नी कहत गा मोबाइल मत चलाव कहिके, हे नी? परिवार से बात हो जथे, दूर देश के खबर मिल जथे। उपयोग बने हे विज्ञान हा, लेकिन ओकर हमन दुरुपयोग कर देथन। ये दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम जी बइठे हे, लखन लाल पुष्प टोरत हे, पति अउ पत्नी में सुमति के बात चलत रहे। ओतकी जुवार देवलोक के राजा के बेटा जयंत, प्रेम से बोल दुर्गा मैया की।